मोला मार डारे गोरी तोर अदा, हीरोइन ला फेल करत हे। मिर्ची आमा के चटनी, तैं मोर सजनी, तैं मोर सजना। अरे, मैं कहाँ तोर सजना हूँ? तेतिया। बार बार अगर दारू के मैसेज देबो त दारू भट्टी बंद हो जाही, त फिर हमर भाई मन बहुत झन कैसे एक रोमांटिक वाला डायलॉग बोले में मजा नहीं आय, रोमांस करके दिखाए में मजा आथे। तो वो मैं यहाँ दिखा नहीं सका, वो पर्दा में दिखाए हूँ। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन देखत हो करण खान अउ शालिनी विश्वकर्मा, जोन आज हे मोहि डारे पार्ट 2, जोन हे आज छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर म रिलीज होइस हेवे। अउ फिल्म के बाद हमन ओखर से गोठ बात करेन, आओ देखथन का बोलिस ओहा। बहुत दिन से आप मन हमन ला कैद नहीं करत रहे हो, एकरे सेती थोड़ा सा गायब हो गए रहे, ताकि जब आबो तो आप मन कैद कर सको, है नहीं? ग्रेट वाले स्वागत है सर हमर मन के चैनल में। Thank you भाई, धन्यवाद बहुत बहुत, जय जोहार। बधाई, आप मन के पिक्चर आज रिलीज होए, का बोला? ये इसमें बोलो। हाँ, पिक्चर मिठाई खावा था, कभू जलेबी, कभू लड्डू। का है कि हमन त लड्डू खाए हन, अउ लड्डू बहुत मीठा घलो रहिस हे। अउ अब आप मन ला वो लड्डू के स्वाद ला चखना है। का है, पिक्चर बहुत अच्छा है, अउ फिल्म के जेन रिस्पॉन्स, जेन मन देख के निकले हवय, जेन बड़े बड़े डायरेक्टर मन देखे हवय, ओहू मन के ये कहना हवय कि पिक्चर बहुत सुग्घर है। प्रचार के थोड़े से कमी रहिस हे, जेन अब माउथ पब्लिसिटी के जरिए मोला लगथे कि पूरा छत्तीसगढ़ में आप मन के माध्यम से बगर जाही। तो आज हमर पिक्चर रिलीज हो गए हवय और बहुत अच्छा पब्लिक के रिस्पॉन्स घलो हवय। आपो मन देखे हो, आपो मन ला फिल्म कैसे लगिस हे? मजा आ गया सर। अच्छा लगिस हे? आप मन के तबीयत कैसे सर? एकदम, अरे मोर तो तबीयत बने रहिस हे यार। सर, प्रमोशन से गायब रहा, एकर बारे में कुछ कहना चाहते हो? नहीं, मैं दरअसल मोर अउ दूसर एक कुछ शूटिंग चलत रहिस हे, और मैं वहां गए रहे हूँ, कुछ सीन के दरमियान मोर हल्का से जेन हवय, थोड़ा दर्द हो गए रहिस हे। फाइट सीन में एक ठन क्लाइमेक्स बन गए रहिस हे, तो ओकरे बर थोड़ा सा मैं 5-10 दिन के रेस्ट करत रहे हूँ। तो सर, आप मन से एक और सवाल है सर। जी। आप मन के सह कलाकार नितेश कमेडियन दिखाई नहीं दे सर, इवेंट में नजर आइस हे, यहाँ भी नजर नहीं आइस। ओखर दादी एक्सपायर हो गए हवय, एकर सेती वो आ नहीं पाते। हाँ। पिक्चर के डायलॉग कुछ बोलते हो? फिल्म के डायलॉग आप ला, मैं वाले डेंजर वाला ना। सर, वो वाला बोलो ना, जो जूता वाला, वो बेहतरीन लगे डायलॉग। नहीं, मैं आप ला बहुत अच्छा डायलॉग सुनात हूँ। या रोमांटिक वाला है? रोमांटिक, देख, रोमांटिक वाला डायलॉग बोले में मजा नहीं आय, रोमांस करके दिखाए में मजा आथे। तो वो मैं यहाँ दिखा नहीं सका, वो पर्दा में दिखाए हूँ। और ये बोलूँ मैं हाँ कि जंगल में घूमे बर बघवा ला काकरो परमिशन के जरूरत नहीं पड़े। ये। शालिनी मैम कुछ नहीं बोला थे आप? कैसे चुपचाप खड़े हो? बोलिए, आप क्या बोलना चाहती हैं? मैं तो सीजी लाइव ला बोलूँ, लड्डू कैसे खाए रहे हो कि पूछे रहिस हे। अच्छा, अच्छा। तो मैं वही दिन बताहूँ बोले रहे, वो दिन देखहूँ करके, तो अभी समझ आइस हे ना, पिक्चर ला देखे हो तो कैसे खाए रहे हैं। मोर पैर स्लिप होए रहिस हे, लेकिन वो स्लिप होए बर तीन चार बार टेक ले रहे हूँ ना सर मैं। कितना टेक में पूरा हो रहिस हे? दो तीन बार। अब यार, ये सब प्राइवेट बात है, कितना टेक में पूरा होए, कहाँ है, ऐसा सीन तो होथे, लंबा लंबा चल। तेला बताओ आप। गाना कैसे लगिस, तेला बताओ। गाना मन अच्छा रहिस हे ना? जलेबी मैम के है, बहुत मजा आइस हे। मस्त लगा। विलेन गुंडा ला आप मन सीधा कर दे। बताओ, बताओ। मया में ताकत होथे ना इतना। मया के पावर होवय कि टेड़गा मन भी सीधवा हो जाथे। तो बोलथे ना, कुकुर के पूछी टेड़गा, टेड़गा रहिथे, लेकिन नहीं, लेकिन अभी होए। हाँ, फिल्म के गाना तो जैसे आप मन सब सुने छव, बहुत अच्छा अच्छा गाना हवय। फिल्म में एक बहुत खासियत आप मन ला, दर्शक मन ला, आप मन के माध्यम से बतावत हूँ कि फिल्म में कर्मा भी है, गेड़ी के पारंपरिक गाना भी हवय, डांसिंग सॉन्ग भी है, बिहाव के गीत भी है, होली के खूबसूरत माहौल भी तैयार होए है, होली के गीत भी हवय। त पूरा बारामासी टाइप के आप मन ला एमे माहौल मिलही गाना के माध्यम से। और जेन गाना दर्शक मन पसंद करत हे, कोनो एक नहीं, सबो गाना ल दर्शक मन पसंद करत हवय। और एक गाना तो आप मन गाए रहे हो, वो गाना साथ में गाथन हमन। मोला मार डारे गोरी तोर अदा, हीरोइन ला फेल करत हे, ऐसे। जलेबी मैम, आप मन ला शिकायत थोड़ी है, हीरो है करण सर और शालिनी मैम। नहीं, नहीं, कोई शिकायत नहीं। करण के पीछे आप मन रहे हो। हैं? नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं। मोला आखिरी में मिल गई क्रांति दीक्षित। हाय। तो करण सर, एक सवाल और है सर। जी, जी। फिल्म में खास संदेश दिए गए शराब के बारे में सर। जी, जी, जी। एकर बारे में आप मन दर्शक मन ला, हमर छत्तीसगढ़ जनता का संदेश देना? देखो, छत्तीसगढ़ के दर्शक मन ला मैं अपन हर फिल्म के माध्यम से संदेश दे हवं। मोर फिल्म बेनाम बादशाह आप मन अगर देखे होहू, छत्तीसगढ़ के पूरा पब्लिक ओला देखे हे, ओला देख के छत्तीसगढ़ के जतका दरुआ मन रहिस हे, सब झन दारू पीना बंद कर दे हवय। अउ दारू जेन बेचइया मन बंद करे, कखर मोबाइल बजत हे। दारू के बेचइया मन जेन रहिस हे, ओ मन के शिकायत हमर पास में आए रहिस के का पिक्चर बनात हव यार, हमर बिजनेस चौपट होगे करके। त अतना संदेश वाला फिल्म मैं बेनाम बादशाह करे रहे हों। मंदरा जी नाम से एक ठन फिल्म करे रहे हों, वो फिल्म में भी बहुत बेहतरीन संदेश रहिस हे। त संदेश त हमन हर पिक्चर में देतेच हन। ये फिल्म में जेन संदेश हवय, संदेश के साथ में एंटरटेनमेंट ज्यादा हवय। का है, पब्लिक ला एंटरटेनमेंट देखना पसंद है, यहाँ के दर्शक मन मनोरंजन ला ज्यादा मजा लेथे। तो फिल्म में बहुत सुंदर मनोरंजन हवय और साथ में मैसेज भी है। अभी दारू भट्टी बंदे करवा दो लगा। हाँ, अब का है, बार बार अगर दारू के मैसेज देबो तो दारू भट्टी बंद हो जाही, तो फिर हमर भाई मन बहुत झन कैसे हैं। चलो ठीक है sir, all the best picture के लिए। Thank you, thank you भाई, बहुत बहुत धन्यवाद आप मन सर के लिए 2 मिनट, सर के लिए 2 मिनट। धनिया मिर्ची आमा के चटनी, धनिया मिर्ची आमा के चटनी, तय मोर सजनी, तय मोर सजना। अरे, मैं कहाँ तोर सजना हूँ? तेतिया। चल। फोटो हो जाए, फोटो हो जाए।